अफ़सोस आ ॾाढो अदा ऐं माह रमज़ान अलविदा अॼु असां खां थिए जुदा ऐं माह रमज़ान अलविदा आयो ख़ुदा जी अॼु अमर ऐं माह रमज़ान अलविदा इस्लाम रूह हैं सारी वरहें जो सूह हैं तारीफ़ तुंहिंजी कई ख़ुदा ऐं माह रमज़ान अलविदा हुजणे करामत जो ककर अॼु ना अचनि कंहिंखे नज़र काॾे खणी वई थिए हवा ऐं माह रमज़ान अलविदा दरिया हुए भरपूर थियल अॼु थात ॾिसूं तोखे सुकल सुञ थियो तोखां सवाइ ऐं माह रमज़ान अलविदा हक़ जे हुस्न जो बाग़ हुए वैरान थी अॼु तूं वएं हाणे कीअं कंदा बुलबुला ऐं माह रमज़ान अलविदा खुर्शेद हुए ताबान तूं अॼु वएं छॾे आसमान तूं सारी थी वई कारी दुनिया ऐं माह रमज़ान अलविदा जाखूं वएं वारस लॾे रण में तूं रोज़ा इत छॾे कोई न थिए तन जो कयास ऐं माह रमज़ान अलविदा क़ुरान लाइ कनि था सिकनि काथूं उहे हाणे ॿुधनि हाफ़िज़ छॾे मस्जिद विया ऐं माह रमज़ान अलविदा रोई उथूं था असुर जो कोन्हे तवारो ज़िक्र जो काॾे वञी ज़ाकिर लिका ऐं माह रमज़ान अलविदा अखियूं ॾिसी मस्जिद रुअनि जॾहिं नथियूं तंहिं में ॾिसनि बिजली संदो साॻो शुआ ऐं माह रमज़ान अलविदा दिलड़ी सिके सुबहान लए आला ख़ुदा जे शान लए सुबहान चवंदड़ चुप थिया ऐं माह रमज़ान अलविदा मोमिन जॾहिं तो में मरे बख़्श ख़ुदा तंहिंखे करे काई न थिए उनखां पुछा ऐं माह रमज़ान अलविदा जेको रखे रोज़ा बशर तो में ॾे सदको फितर मूजिब शरीयत मुस्तफ़ा ऐं माह रमज़ान अलविदा नंढड़ा वया बेशहवती बाना ऐं बानियूं ख़िदमती फितरो जे सारे सदा ऐं माह रमज़ान अलविदा जाकूं थियं जानी जुदा ॼाणे थमू खे हिकु ख़ुदा मूं लाइ आहे करबला ऐं माह रमज़ान अलविदा दिल पर हुए दिल जी विंदुर मांदो आहियां तो लए हींअर वाई वरण जी काय ॿुधाए ऐं माह रमज़ान अलविदा तुंहिंजे अचण में साल आ हीणो मुंहिंजो छो हाल आ दम ते रखण वे साह ख़ता ऐं माह रमज़ान अलविदा जेतर अचे मोटी मियां तेतर अलाए जे कीअं जीअं कंहिंखे मरण जी कल न का ऐं माह रमज़ान अलविदा छॾ तूं जतो ई बयान खे ख़त्मो ॾे तूं रमज़ान खे कलमो पढ़ी मुरसल मथां ऐं माह रमज़ान अलविदा